हाँ तो भैया लोग नमस्कार। तो आजकल के है टिकाऊ प्यार देख के हम तो इतने कहब कि यार कौनो लड़की से नैना चार ना होखे, कि यार कौनो लड़की से नैना चार ना होखे आ बवासीर हो जाए बाकी प्यार ना होखे। मन हम ऐसे कहतनी ये भैया लोग कि जब है दिल टूट जाता तो ना हवा मिलता आ ना कौन मेडिकल स्टोर पर दवा मिलता। ससुरा ये हमारा समझे में नहीं आवत कि आजकल प्यार होता कि कौन व्यापार होता। मैंने समझ जाए कि पहले पहले जानू बड़ी प्यार से आई लव यू टू टू बोलता रही आ का बताई एक हफ्ता बीता तो नहीं खे कि हे जानू आई लव यू थू थू कहे लागो तारी। यही से हम तो इतने कहतानी कि बवासीर हो जाओ ठीक बा, बाकी आजकल के है प्यार मत होखे ये भैया लोग। काहे से कि बवासीर हो जाता नू तो मेडिकल स्टोर तो छोड़ी आजकल ये किरानो स्टोर पर एक और दवा मिलता। बस 2 गोली जाए से पहले आ 2 गोली खाए से पहले ले लहला के काम बा आ ओकरा बाद से तो आरामे आराम बा। बाकी यही जो प्यार के कोनो दावा नहीं खे ये भैया लोग, दिल टूट जाता ओकरा बाद से याद करके जनुआ के रोवे के बा कि अरे जनू अरे जनुआ। और का बताइए भैया लोग, आजकल शरीर के अंग नइखे टूटत बाकी दिल फटाफट टूट जाता। इ न्यू जनरेशन में कुछ बुझाते नइखे कि कब प्यार के गाड़ी स्टार्ट होता आ कब जाके बिचही में जाके पंचर हो जाता। एक ओर से लड़का लोग अपन दिल लगावे में भिड़ल बाड़े आ पीछे से पता चलता कि वही दिल के दिवालिया निकल जाता। और ये सब भरोसामंद और फायदामंद प्यार देख के हमारा तो एक से एलर्जी हो गई बा। हमारा प्यार मत होके बवासीर हो जाई उहे ठीक बा। काहे से कि बवासीर के सुई आ दवाई उपलब्ध बा, बाकी टूटल दिल के कोनो दवाई या सुनवाई नहीं खे।